जे मुक़द्दस कलाम मझा चंद लफ्ज़ मूं तव्हांजे साम्हूं तिलावत कया। इन्हनि लफ्ज़नि जे अंदर अल्लाह तबारक व तआला पंहिंजे बाननि खे हुकुम ॾिनो आहे व अक़ीमुस्सलाह ऐं निमाज़ क़ाइम कयो व आतुज़ ज़कात ऐं ज़कात अदा कंदा रहो। ॿिन ॻाल्हियुनि जो अमर आहे, निमाज़ जो ऐं ज़कात जो। इस्लाम जा 5 रुकन आहिनि, उन्हनि मज़ा इहे 2 रुकन आहिनि, निमाज़ ऐं ज़कात। निमाज़ दीन जो थंभो आहे। निमाज़ इस्लाम जो अहम तरीन रुकन आहे। निमाज़ बेहिश्त जी कुंजी आहे। निमाज़ जन्नत जो चिठो आहे। न ॻाल्हाइण जो रोज़ो रखियो अथव, कसम कयूं अथव त सुभान अल्लाह बि न चवंदव, अल्लाह मदीनो ॾेखारींदो आहे। चओ सुभान अल्लाह। निमाज़ अल्लाह जो फर्ज़ आहे, मर्द जे मथां, औरत जे मथां, बालग जवान जे मथां, कुराड़ो पोड़ो, बीमार, मुसाफिर, परदेसी, जहिड़े तहिड़े हाल में निमाज़ छॾणी न। मदीने वारे साईं फरमायो, मन तरक सलात वाहिदतन मुतअम्मिदन फक़द कफर। जेको ॼाणी वाणी निमाज़ छॾे ॾिए, इहो कुफ्र जी खॾ में वञी किरियो। अल्लाह तबारक व तआला जल्ल शानो कुरान मजीद में एतिरो कंहिं बि इबादत जो ताकीद न कयो आहे जेतिरो निमाज़ जो ताकीद कयो। अजीज़ान गिरामी, हजरत मुआज़ बिन जबल रज़ी अल्लाह ताला अन्हु खां रिवायत आहे, हिकिड़ो माण्हू मदीने वारे साईं जी खिदमत में हाज़िर थियो। सोने नबी जी महफिल लॻल हुई। आकाए करीम कचहरी में वेठा हुया। हिकिड़ो माण्हू आयो, उन अचे अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह अल्लिमनी अमलन इज़ा अना अमिलतुहु दखलतुल जन्नह। या रसूल अल्लाह मूंखे अहिड़ो को अमल ॿुधायो जेको अमल कयां ऐं मां जन्नत में हलियो वञा। बेहिश्त में दाखिल कराइण वारो को आसान अमल ॿुधायो। मदीने वारे साईं फरमायो, ला तुशरिक बिल्लाहि शैअ। अल्लाह जी ज़ात सां कंहिंखे शरीक न कर। अल्लाह जी ज़ात सां कंहिंखे शरीक न कर। असांजो माबूद, असांजो ख़ालिक, असांजो मालिक चओ अल्लाह अल्लाह। पूजा कबी, मदद वठबी, सजदो कबो अल्लाह जी ज़ात। छो त असांजो माबूद बरहक अल्लाह। ला तुशरिक बिल्लाह। अल्लाह जी ज़ात सां कंहिंखे शरीक न कर जे जन्नत में वञणु चाहीं थो। व इन उज़िब्त व हुर्रिक्त, तोखे ईज़ायो वञे, तोखे बाहि में साड़ियो वञे त अल्लाह सां शिरक कर, सड़ण क़बूल कजांइ पर अल्लाह सां शिरक न कजांइ। अल्लाह जी वहदानियत ते मज़बूत ईमान, रब जी ज़ात के अकेलो मञण, उन्हें जी पूजा, उन्हें जी बंदगी, उन्हें जी परस्तश कबी, इहो ईमान आहे। इहो जन्नत में वञण जो रस्तो। ऐं महबूबन करीमन फरमाया त ॿी ॻाल्हि तोखे हीअ थो चवां, जेकॾहिं जन्नत में वञण थो चाहीं, व अते वालिदैक, पंहिंजे अबे ऐं अमड़ जी फर्मा बरदारी कर। पीर
पीउ जो चयो मञ, मां जो चयो मञ, पंहिंजे जीजल मां जी इज्जत कर, पंहिंजे पीउ जी ताज़ीम कर, पंहिंजे पीउ मां जी फर्मा बरदारी कर। जेकॾहिं तोखे हीअं चवनि वइन अखरजाक मिन मालिक व मिन कुल्ली शैइन, जेकॾहिं तोखे चवनि त घर छॾे वञ, तोखे चवनि सभु शइ छॾे वञ, त छॾणु क़बूल कजांइ पर अबे अम जी नाफरमानी न कजांइ। पुट ॻाल्हि सम्झो था जी? जे नबी जो पाण कलमो पढ़ियो आहे न, उन नबी जो फरमान, उन नबी जी तालीम आहे। पाण फरमायूं जेकॾहिं तूं जन्नत में वञणु चाहीं थो त निमाज़ कॾहिं न छॾजांइ, निमाज़ पाबंदी सां पढ़जांइ। फ़इन मन तरक सलात मुतअम्मिदन फ़क़द बरिअत मिन्हु ज़िम्मतुल्लाह। जे माण्हू ॼाणी वाणी निमाज़ छॾे ॾिनी, उहो अल्लाह जे ज़िम्मे खां ॿाहिरि निकिरी वियो, अल्लाह जे पर्दे पनाह खां ॿाहिरि निकिरी वियो। रब जेको ज़िम्मो खयो जन्नत में पहुचाइण जो, उन ज़िम्मे खां ॿाहिरि निकिरी वियो। मुंहिंजा दोस्तो, उन शख्स जे सवाल ते मदीने वारे साईं जेको जन्नत जो आसान रस्तो ॾसियो, पहिरियों अल्लाह सां शिरक न कजांइ, ॿिए नंबर ते पीउ मां जी फर्मा बरदारी कजांइ, टे नंबर ते निमाज़ न छॾजांइ। टे कम तूं कर, अल्लाह तोखे जन्नत में दाख़िल। बेलाणी वारा, इस्माइलाणी वारा, पोइ मदीने वारे साईं केॾो सोलो आसान रस्तो ॾसियो आहे। अल्हम्दुलिल्लाह असीं मुवहिद आहियूं, असीं पंहिंजे रब खे मञण वारा आहियूं। असांजो महबूद, असांजो ख़ालिक, असांजो मालिक अल्लाह हुआ, ऐं अल्लाह जो शुक्र आहे असां पंहिंजे पीउ माउ जी बि इज़त कंदा आहियूं। बसि निमाज़ में थोरी सुस्ती आहे, निमाज़ पाबंदी सां पढ़ो। टे कम मदीने वारे मीर ॿुधाया, इन जो सिलो, इन जो बदलो इहो मिलंदो जो तव्हां जन्नत में दाख़िल थींदा।